जय जय संगवारी हो, मैं हूं चमन साहू अउ आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल चमन साहू चारभाटा। संगवारी हो, छत्तीसगढ़ के लोक पारंपरिक गीत संगीत ले जुड़े बर हमर यूट्यूब चैनल चमन साहू चारभाटा ला लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोला तो कम से कम एक हफ्ता के टूर में निकले रहे हों, लेकिन एक हफ्ता कम से कम 10 दिन हो गए। और घर तरफ चलना चाहिए, घर की स्थिति भी देखना चाहिए। लगथे घर में फाटक लगे। ये राधिका। आई हमर गा स्वामी ना, ताकि तैसे लागथे। ये राधिका। हाँ, या तो भांची के ममा। दरवाजा ल खोले या। हाँ, खोलत हूँ या। ये दे पानी भांची के ममा। खुश रहो। ये बैग अंदर कर दे। ये राधिका। हाँ। कहाँ, ये पूजा कहाँ गिस ओ? पूजा हा अपन सहेली मन बर घूमे बर गिस भांची के ममा। एक काम कर ना। हाँ। घर सुन्ना सुन्ना लगत राधिका, पूजा ल बुला के ले आ ना, तोर मामा आगे, बुला के ले आ ना। स्वामीनाथ, अभी तुमन आवत हो। आई ये घर में 5 मिनट नहीं बैठे स्वामीनाथ, एक कन 5 मिनट बैठ ले, ओकर बाद जाहूँ, भांची हा जल्दी आ जाही। लेकिन प्रयास कर, कोई संगवारी कर घूमे ल गे होही ना, हाँ, जल्दी बुला के ले आना ना, बहुत जल्दी ही हुआ। भगवान, ये तो अपन भांची बिना 1 मिनट रहे नहीं सके। अब मैं कैसे बताऊं? अब निकाले बर निकाल डरेंव, लेकिन अब मैं कैसे बहाना मारूं? सुना तो भांची के ममा। हाँ। वो कहत रहिसे मेला घूमे बर गे कहिके, ओकर सहेली मन हा। ले थोड़ा हरारत में आहो तो एक कन आराम कर लेव, मैं तुम्हारा हाथ पैर दबा दूं। नहीं, वैसे का हमर में सुविधा रही ट्रेन है। पर प्रयास करके ते सरपंच के जाग दे बोला, गुड़िया गुड्डी सर थे। स्वामीनाथ, हाँ। अतका दिन में आत हो घर में, अतका हरारत में हो, एक कन में पैर ला दबा दूं कथों यार। नहीं जी, उतना जैसे नहीं है। अच्छा, छोड़, एक काम कर, देख तो पता कर। मैं पता कर डरे स्वामी। मैं जात हूँ सरपंच के हल्का पता कर ले। हाँ। ठीक है, मैं पता करके आ जाता हूँ। सुना तो अभी का, हाँ। मत जाना यार। नहीं, मान तो बस मोर बात ल मान। अच्छा ही लगत ने, मिठाई मन खराब हो जाही, लइका खाही। ये सरपंच भी हस गा? हाँ, कोन जी? हमर यहाँ गुड्डी ल पूजा ल देखेस का? तुंहर यहाँ पूजा ल पूछथा जी? हाँ, वो पूजा ल मैं पूछता हूँ तो हाँ, हमर यहाँ मास्टरिन का कथे, मेला गे हे जी कहिथे, तो मेला तुंहर घर गुड्डी सन गे होही का सिंगे, पता लगा ल आए हों। अरे पूजा ह कहाँ मेला जही गा? हैं? पूजा ला तो पता नहीं का बात होइस का नहीं, ओला तो सूरदास के साथ में मारपीट के धरा दिस जी। का के सरपंच भैया? पूजा ला ना सूरदास के साथ में मारपीट के निकाल दिस तोर यहाँ के बाई ह। अच्छा, ये है ऐसे बात है, अब जब भी मोर रस्ता में हमन देखेन भाई, घर में का होइस तेला नहीं जानन, ते जाके पूछ ले ओला बने ढंग से। हाँ, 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 हाँ। शेर संवर देखना चाहिए यार। ए राधिका, ए राधिका। हाँ जी मामा। तैं सचमुच बता कि वास्तविक पूजा कहाँ गे पगली? तुमन मोर विश्वास नहीं करत हो या। मैं तो जे बात ला जानत हूँ, वही बात ला मैं बतात हूँ। तोर हर बात विश्वास करे प्रयास करत रहे हों राधिका, लेकिन अब विश्वास करे के लिए प्रयास नहीं हो पात मोर से। भांची के ममा, मैं मेला गे हे तेला जानत। ते वास्तविक बता कि पूजा कहाँ गे हे? अरे ते का बताबे पूजा के बारे में? तैं तो पूजा ला एक दुश्मन समझ के बाहर निकाल देस ना। तोर नजर में पूजा बेकार दिखिस। वो लइका ल अतका जोर से पाले रहे बचपन से, आज पूजा ल बाहर करके रख दे। वाह रे हत्यारिन, वाह रे पापनीन, अतका तोर जोर से तोर कौन सा का चीज बिगाड़ परिस ओ लइका ह? मैं तोला बारंबार बता रहे हूँ राधिका कि लइका के नजर से आंसू बहात नहीं देख सकूं राधिका। तैं मोला गीत संगीत करके आज खुशी कर दे राधिका। अरे पूजा बाहर कर दे पूजा। राधे कतका बड़ा नालायकी काम करे राधिका। आज भी वक्त है तो कुछ भी बता, और नहीं तो घर से निकल जाओ। तोर जैसे औरत ला शकल दिखाए काबिलियत नहीं समझे। चुल्लू भर पानी में डूब के मर जाए, लेकिन कोई नहीं, यहाँ से निकल जाओ। मैं ये घर ले मैं नहीं निकलूं स्वामीनाथ, मैं ये घर ले मरे निकलूं पर जिंदा नहीं निकलूं स्वामीनाथ, मोर से गलती हो गई मालिक, मोला ये घर से मरे निकलबे ना, मैं तो घर से जिंदा निकालूं। मैं के बाहर निकल जा घर से, निकल जा। मैं के घर से निकल जा। मैं ये घर ले नहीं निकलूं स्वामी। नहीं निकल। तैं तो भोला भाला समझ रखे ना। गलती हो गई, मोला एक बार माफ कर दे स्वामी। भोला भाला नदारिया समझ को जे घर से निकल जाओ। मैं के निकल जाओ। हत्यारिन पापलिन कलंकलिन। नहीं स्वामी, मोला मत मारो मालिक। राखी ले न जोड़ी मोला, राखी ले न हो। राखी ले न भैया मोला, राखी। निकल जा, अउ नहीं निकलेस, सोच ले, काट के फेंक दूँ, लेकिन तोर शकल दिखा ले। चाहे मोर प्राण ले ले स्वामीनाथ, लेकिन मैं ये घर ले मैं जी नहीं निकलों स्वामीनाथ। तोला का मारों औरत, समझे, माछी मारे हाथ गंदा हे, तोर जैसा औरत ला मार के मोला हासिल करना ठीक नहीं हे। लेकिन एक बार भी कान ला खोल के सुन ले राधिका, जब तक ये पूजा ला मैं अपन नजर नहीं देखूं, तब तक ये घर में पैर रखना भी मोर शायद हे। मैं कसम खा के जात माँ धरती के, जब तक ये पूजा ला मैं नजर नहीं देखूं, तब तक ये घर में आबे भी नहीं करों। भले आत्महत्या करके खत्म हो जाए, लेकिन तोर चेहरा नजर आना ही नहीं स्वामीनाथ, ऐसे मत बोलो मालिक। अच्छा हे, घर ला चाटत रह जा, बहुत बड़ बंगला बना रख दिया तोर पे, ठीक हे। तोर परिवार में कोई चीज कमी होइस, ले जाबे बढ़िया संपन्न। नहीं स्वामी। क्या बताए मत दोस्त? कहो स्वामी, मोला मत छोड़ो मालिक। वाह पूजा। ए वो राधिका, ए राधिका। हाँ भैया। अब तोला तो घर ले निकाले देथे, नीच राखों कहाथे। अउ तोर काम धाम ला सब गांव भर के मन सब देखे हे, ऐसे बात नहीं। तो कोई सीरियल में काम करबे का हो? वो अच्छा पैसा मिलही, बतात हूँ मैं। तै जरे में नून डारथस गा। कहे के मतलब मोर ये हे राधिका, भाई तोर पैर दरद करत रहिस होही कि कनिहा पिरात रहिस होही कि मुड़ी पिरात रहिस होही, वो कोन बैगी ने तोला दवाई बताइस होही, तेला सुरता नहीं कर सकस, कम से कम ओला जिंदा धर के लाते। मैं भुला गेलेंव भैया, तै सच बात करत हस भैया। कहीं नहीं तो मोर एक आध कन बात जही। सुना तो स्वामीनाथ, ये घर में, ये घर के बर्बाद करइया दूसरा हे स्वामीनाथ। आज तुमन बच्चा बरोबर पालत हो, देवा भाई बनाए हो। आज तुंहर गैर हाजिरी में, मोर गैर हाजिरी में बाई लान डरे। आज ओकर बाई ला बैठे बर भेजिस मोर घर में। आके तोर भांची अइसन अइसन कहाथे, तोर निकाला करइया आधा पेट खा लेथे कहिके। आज मोला ओकरे बुध ला मान के मैं निकाल बोले सरस्वती मैया की जय। बस आप मन जानत हो एकर बाद रहस्य ला कि एक बगल वाले देवर के देरानी घर में आगी लगा देथे अउ परिवार बिखर जाथे। फिर ओकर बाद में का होथे, देवर जो है देरानी ल पीट पाट करथे, मारपीट करथे, माफी मांगथे अउ परिवार सब एक सुखमय जीवन जीथे, है ना भाई? सूरदास के आंखी खुल गे बेचारी के माध्यम से, करम गति टारे में नहीं टरे, ये सब बात है, है नहीं? लाखों करो चतुराई, करम गति टारे में नहीं टरे। बस यही भावना के साथ हम संकेत करत हे लाल बल्ब हमला। बोले सियावर रामचंद्र की जय, सरस्वती मैया की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली आनी चाहिए आप सभी।